नाज़रीन, बिरा रोड भरिसां ॻोठ मोहम्मद फ़कीर रखण जे रहवासियुनि शरपसंदनि पारां घरनि खे बाहि ॾियण वारे वाक़े ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो आहे। उन हवाले सां रिपोर्ट करे रहियो आहे मजीद कीरियो। बिरा रोड भरिसां ॻोठ मोहम्मद फ़कीर रखण जे रहवासी सवें ॻोठाणनि शाहनवाज़ रखण, इम्तियाज़ रखण, मोहम्मद रमज़ान रखण ऐं अर्ज़ मोहम्मद रखण सख़्तु एहतिजाज कंदे ॿुधायो त मुबैना तौरु ॾोहारियुनि असांजे घरनि खे बाहियूं ॾिनियूं आहिनि ऐं उन्हनि असांजो जीअण जंजाल करे छॾियो आहे। वधीक ॻोठाणनि आवाज़ टीवी सां ॻाल्हाईंदे चयो त बोह बि कुझु सड़ी विया ऐं 20 कटा आहिनि। पहिरियां ॾोहारी त आहिनि बि ऐं पहिरियां जेके आहे ॿकरी बि असांजे ॻोठ मां काए विया हुआ, उहा वापसि बि कराई ऐं उन खां बाद में जेको आहे सो चयो वियो त ठीकु आहे। उन्हनि जे वञण में वॾा बि आया, उहा माफ़ी बि वठी विया। उन खां बाद में वरी हे राति असांजो जेको आहे घर ते अची साड़िया अथनि ऐं असांखे अची जेको आहे कयो अथनि त असां सां इंसाफ़ु कयो वञे। चवंदा ॾोहारी अने मरी भरो थियनि असांजे घर छोकिरनि खे मूंखे तपाए करे घर खे बाहि ॾेई राति जो 12 बजे पिस्टल खयो अथनि। छोकिरे खे पाणी कोन वारनि। आयो था चवणु चाहियूं त बाबा ही ॾोहारी आहिनि वॾा, हे सॼे मुल्क मां तव्हां एरे खां पुछा कयो। पिस्टल ॾींहं ॾिठे खयो था अथनि, ॾींहं ॾिठे फुरियूं कंदा था वञनि। जे वञूं पुलिस ॾे त हू पुलिस में वञ त हू वरी मायूं वठी वञनि था IG वटि DIG वटि। अहिड़ियूं मूं अॻु में दरख़्वास्तूं बि कयूं, थाणे ते बि पयूं। अॻु में असांजी प्लेट खणी आहे, ॿकरी काए आहे, केॾीमहिल बि त हेॾो बीठा आहिनि, केॾीमहिल गाॾी फुरियो था वञनि। असांखे तमामु तंग कयो अथनि। असां थाणे ते वियासीं, मां CI वारनि खे चयो 3 ॾींहं असां हिननि खे वेठा वञनि रोड ते। 3 ॾींहं उन्हनि ते छापो लॻो, भॼी आहे त राति अचे फिरी ऐं घर खे बाहि ॾिनी अथनि। मुंहिंजी ग़रीब जी मदद कई वञे ऐं मूंखे का शइ खाइण पीअण लाइ आनंदन न आहे। चवणु इहो आहे त मुबैना तौरु मरी बिरादरी जे कुझु ॾोहारी क़िस्म जा माण्हू आहिनि जेके असांजे घरनि खे जेको आहे लोड़नि खे बाहियूं ॾेयूं आहिनि, जंहिंमें असांजो अनाज सड़ी वियो आहे, 2 लख रुपयनि जो सड़ी वियो आहे। हिननि जो इहो ई चवणु आहे त असांजो जेको आहे जवाबदारनि खे गिरफ़्तार करे ऐं असांजो तदारक कयो वञे। कैमरामैन गफ़ार चन्ना सां गॾु अब्दुल मजीद कीरियो, आवाज़ TV, बिरा रोड।